परिचय तो वैसे तो नाम तो जैसे गुरु जी ने बताया, नाम तो एक संज्ञा होती है, नाम तो परमात्मा का है, किसे तै लिया जाए तो। बाकी प्यारेलाल नाम है, पंडित हुक्मचंद के मैं शिष्य हूँ। और उन्होंने जो कुछ सिखाया वो सीख्या भी है, और जितना भी उपलब्ध होया वो हमने संजो के रखा। गाते हम भी पक्के हिसाब से गाते हैं। तो अब ये तो मैं नहीं बता सकूंगा कि ये धुन बनाई किसने थी, लेकिन पुरानी धुनों का जो संग्रह है ना, वो मैं भी आपको पाँच सात 10 धुनें ऐसी हाँ, हमने तो धुनां तै मतलब है जी। हाँ, जैसे, हाँ, हाँ। हाँ, हमने तो जो धुन बनी है ना, हाँ। उनके राग का भी बेरा, बिल्कुल ठीक बात। कौन से राग का प्रयोग है। जैसे आपके दादा गुरु, हमारे भी दादा गुरु, मान के चलो मेरे पिताजी के गुरु थे, इसलिए उनकी एक धुन है, उनके द्वारा गाई हुई है, मेरे पिताजी गाया करते। जगत में थोड़ा सा अनुमान, जगत में थोड़ा सा अनुमान, बजे सिर काल का डंका, बणे मत मूरख तू अभिमानी, बजे सिर काल का डंका, बणे मत मूरख तू अभिमानी। एक भस्मासुर दाना गरबाया, जिसने शिव जी से भ्रष्ट लगाया। जिसने शिव जी से भ्रष्ट लगाया। मेट दई दाने की शंका, मेट दई दाने की शंका, बणे खुद थे विष्णु की नारी, बजे सिर काल का डंका, बणे मत मूरख तू। ये जो थी, ये धुनें, अब मैंने तो अपनी बना बना के जो उपलब्ध ना हुई ना, रतन कोश मिलने से, ज्ञान सागर जगदीश जी का मेरे पास है, वो ना मिलने से मैंने तो अपनी छोटी मोटी बनाई। जैसे मैंने एक इतिहास में लगा दिया, यही धुन लगा दी मैंने। ओ जब धर्या चरण में चीर, विप्र से न्यू कहण लगी राणी, जब धर्या चरण में चीर, महल में बुलवाया इस काज, स्याऊ दिखे ना कोई आज, स्याऊ दिखे ना कोई आज, जहाज रह्या डूबे समद के तीर, जहाज रह्या डूबे समद के तीर, जहां पर थोड़ा था पाणी, जब धर्या चरण में चीर। मैं तो अपनी बना के नाका प्याई करी करीब। कई धुनें ऐसी हैं, जैसे कि कवि गिरवर सिंह ने हाँ जी। भैरी तबील और सोहनी वगैरह, ये गिरवर, हाँ, नौरंगाबाद वालों ने। अभी इनके पास हमने और गिरवर दोनों भाई। हाँ। बहुत ही बढ़िया। हमने उनकी कविता गाई, उनके मैं 20-25 इतिहास उनके गाता हूँ। अच्छा जी। तो भैरी तबील भी उन्होंने जो गाई है। ठहरो जल्लादो ना जल्दी करो रे, ठहरो, ठहरो जल्लादो ना जल्दी करो, इनको फांसी चढ़ाना मुनासिब नहीं। बुधिया दत्त का कंवर यो लखते जिगर, थारो खूनी यो बाणा मुनासिब नहीं, थारो खूनी यो बाणा मुनासिब नहीं। सोहनी भी हमने गिरवर सिंह की गाई। वही है, वही है, वही है। हाँ, सोहनी भी जो गाई तो हमने। अरे भाई, क्या ये करी रहे संग माँ के जाए बीर के। ए भाई, क्या कर रहे संग माँ के जाए बीर से। भाई क्यों दुश्मन बहा खैंचो जरा करिके दया। भाई क्यों करके गया, परमीत में पानी गया, एक वचन सुन आखिर के। ए भाई, क्या ये कर रहे संग माँ के जाए। साख मात्रा। सोनी की होती है साख मात्रा। जी, जी, जी। रूपक में गाई जाती है। अब सोनी का और किम बना लिया। वो बात नहीं। वो तो जबरन थोपी गई और इनको फॉलो करने ही नहीं इन धुनों को। गतैया उसमें ढोलकिया चाहिए, गतैया। इब तो 7 के 77 मात्रा कर दी ना तो। हाँ। अरे पुरानी धुन गाते हैं ना, जानी चोर में गाते हैं गुरुजी, पुरानी धुन। क्या पूछो राम कहानी, तकदीर लिखा ली खोटी, तकदीर लिखा ली खोटी। मेरा रूस गया त्रिपुरारी, मन्नै दे धरती में मारी। सरदार दुखिया सूं नार, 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 क्या पूछो राम। ये क्या है? मैं बताता हूँ आपको। एक ही फिल्म आई सन 1946, उसमें लगभग गाना भी किसका है? एक तो अपना अम्बाले की होगी, अमीर बाई कर्नाटक की, और जोहरा बाई अम्बाले वाली। तो इनकी आवाज में बहुत सी ऐसी ऐसी पुरानी पुरानी तर्जें हैं जो हमारी पुरानी रागनियों पे चढ़ा दी अच्छे कवियों ने। तो लक्ष्मी चंद जी जो है ना, इन तर्जों से भी पहले हुए, उनकी अपनी निश्चित तर्जें यूं हैं कि उस समय अपनी जो अच्छी जिसको राग की यथासमय, पंडित लक्ष्मी चंद जी का गाना क्या है कि रसों का गाना है, नौ रस होते हैं साहित्य में। उनका राजा होता है श्रृंगार रस। तो श्रृंगार रस है, करुणा रस है, वीर रस है, रौद्र रस है, प्रेम रस है, इस प्रकार से भाई हास्य रस है आपका, जो है ना वात्सल्य रस है, इसी प्रकार से बीभत्स रस है, ये नौ रस हैं। जैसी जिस कविता का जैसा भाव आ गया, वीर रस की कविता है तो आदमी का जो गात ना फड़क्या तो के मतलब। वही शब्द पंडित लक्ष्मी चंद जी के, वही भाव, वैसी तरह से, उसी हिसाब से राग भी वैसा ही लेके, जोश वाला लेके आते हैं। तो उनकी खासियत ये है कि रसों के ऊपर, रागों के ऊपर उनका गायन है, यदि कोई समझ सके तो। हर एक के पास नहीं, घड़वा लेके बैठ के, ये तो विलुप्त हो गया सौदा सारा, सारा, सारा। रोण का प्रसंग चल रहा है, हाँ। उसमें लगा दी थी, रब ने बना दी जोड़ी की। हाँ, क्या तुक है? बिल्कुल, बिल्कुल। करुणा रस होना चाहिए। रोणी रंग, हाँ, रोणी उसमें। एक रोणी, रोणी बोला करते करीब। अच्छा, धुन का नाम रोणी था? धुन का, हाँ, रोणी नाम, उसको रोणी धुन कहा करते। ठीक है। तो ये जम्मू अमेर की बताते हैं। ईश्वर तेरा आसरा, या के फेरी माया, घर भी छुट्टी गया, बर भी छुट्टी गया, ले जा कोई रे पराया। छुट गया, बर भी छुट गया, ले जा कोई पराया। हाँ। कौन वचन सुने पार्वती के, हो गया दुष्ट रवाना। धरया रे रूप मर्दाना। जहाँ रोने का प्रसंग आता है, उसमें ये धुन काम करती है। या मैं मन्ने जितनी सुनी है जी, ये आली धुन, हाँ। ये रस्सा खिंचाई बोल रहे हैं ना, धनपत सिंह की धुन आ रही है। जमुआ में की। एक धनपत का ही तो। धनपत के गुरु। हाँ, वो गुरु दोनों के थे। के बात है। लेकिन थोड़ा सा फर्क है म्हारा इसमें। इस धुन में बोल्या करे खुंडा आली। हाँ। एक खुंडा, हुकुमचंद खुंडा आया सामी। अच्छा, अच्छा। अच्छा, वो हमारे चार पांच धुनें गाते थे, इस प्रकार की मैदानी धुनें हैं ये, कोई छोटी मोटी बात कोनी। अच्छा, बढ़िया गा रख्या है। एक तो चंद्रहास के किस्से में सुनाया करते, बोले, वो न्यू की न्यू बन गई तो, सपना बीज बीघन के बो गया, हाँ। दीवान की बेटी बाण, इसके ऊपर गाया करते इसको हमारा हुकुमचंद खुंडा। इसमें जी एक चीज बताओ मन्ने, हाँ, पहले। हाँ। एक चीज बताओ। हाँ। या दो ढाल सुनी है। हाँ, हाँ। एक तो दो ये रे झूठ कपट छल ठगी बाजी मैं खास करया चाहूं सूं, ये चाहूं सूं रे। वाह जी वाह, क्या बात है। और ताराचंद खटके से मैं उसका ओए नाश करया चाहूं सूं रे, नाश करया चाहूं सूं। इसका तो ये बदलाव कर लिया, ये काट के इसका बदलाव कर लिया। मैं वो ही कह रहा हूँ जी। हाँ।